की एक कहानी। एक था लड़का, एक थी लड़की दीवानी। आओ सुनाओ प्यार की एक कहानी। एक था लड़का, एक थी लड़की दीवानी। वो भी हंसने लगी थी, ये भी हंसने लगा था। दोनों समझे नहीं थे, वो जो होने लगा था। आओ सुनाओ प्यार की एक कहानी। एक था लड़का, एक थी लड़की दीवानी। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. हम यहाँ पहुँच गया जो पिकनिक को निकल जाएगी। एकदम यही सही एकदम ठीक ठाक लगता। यहाँ पर पिकनिक करने जगह बहुत सुंदर जगह। पानी अच्छी नाल पानी ये चुली भी अच्छी। देखी दिखाँ भल से देखी आराम से बहुत बढ़िया जगह भोजी कर एकदम यहाँ आज्ञा झार बंधारे। मुझे आहरी जगह देखी दूसरी आपको ये आपण गाधेवा पानी पिकनिक कर आसले गाधेवा असुविधा हेले ये आप गाधे पारे। ये देखु बहुत सुंदर जगह आज्ञा। आज्ञा ओडिशार प्राय लोक ये पाक भोजी करने आसती ये जगह। आर गोटे जगह देखी दूसरी आज्ञा भोजी आज्ञा एक नंबर ये हुए। ओडिशार प्राय लोक आम अनुगुल डिस्ट्रिक्ट अलग कहीं कहीं डिस्ट्रिक्ट आज्ञा ये भोजी कर आज्ञा प्रबल जगह ये भोजी कर बहुत सुंदर जगह। छाई अच्छी ये आम छाई तले रही बहुत सुविधा भोजी करें। आम भी जो आज्ञा पाठ पढ़ुलु आम भी ये स्कूल पिला समस्ते भोजी कर ये जगह ना हूँ आज्ञा सुनाधर। आज्ञा ये समस्ते भोजी कर स्कूल पिला लोकल पिला आम भी पाठ पढ़ला समय आम भोजी कर आज्ञा। ये आज्ञा सब सुविधा काठ गाँ लोक भी आसती भोजी कर। नया वर्ष आसूँ बाकी ये आज्ञा बहुत भिड़ चंद भोजी बहुत बढ़िया हम आज्ञा। ये भल ये रास्ता आज्ञा देखते आज्ञा से पाखक जाई होनी कहीं माकड़ मैंने अच्छा कहीं कामुड़ी पकड़े बाटे पकड़ देख जड़े जंप कर अच्छी देखुना जंप कर अच्छी। यहाँ आज्ञा रास्ता को बाट पड़ी आज्ञा रास्ता बाट पड़ी कहीं मुझे जापारि मुझे पलैबी सेफ्टी बना से माकड़ आने डेंगे आज्ञा। ये जगह देखते ये जगह अच्छी से पहाड़ को रास्ता आज्ञा से पहाड़ से घर किसी घर अच्छा आसते आज्ञा ये तल जगह देखते ये आज्ञा आम गाँव को बाहर रास्ता
ଏଠି କିଛି କମ୍ ବାଟ ଆଜ୍ଞା ଏଠି ବହୁତ ଭିତରେ ଏଠି ଜଣା ପଡ଼ୁଛି ଯେମିତି ଆପଣଙ୍କୁ ନେଇକି ଯାଉଛି ପୁରା ରାସ୍ତା ଦେଖିଦେବି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଆମେ ପୁରା ରାସ୍ତାକୁ ବାହାରି ଆସିଲେ ଆଜ୍ଞା ସେଇଠି ଦେଖନ୍ତୁ ସେଇ ଯେଉଁ ରାସ୍ତା ପଡ଼ିଛି ଆଜ୍ଞା ସେଇଟା ପୁରା ରାସ୍ତା ବାଟ ମାଟ ସେଇଟା ଆଜ୍ଞା ଆଠମଲ୍ଲିକ ରୋଡ଼ ସେ ହେଲା ଆମର ଅନୁଗୁଳ ରୋଡ଼ ସେଇଟା ଆମର ଝାରପଇଁଟା ଆଜ୍ଞା ଆମ ଗାଁ ଏଇଠି ପିକନିକ୍ କରିବା ପାଇଁ ପିଲାମାନେ ଆସନ୍ତି ସବୁ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ସୁନ୍ଦର ଆଜ୍ଞା ଭଲ ସୁନ୍ଦର ଜାଗା ପଡ଼ିଆ ଟାଇପ୍ର ଏଇଠି ବୁଲିକି ଖେଳନ୍ତି ସମସ୍ତେ ପିଲାମାନେ Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger. ଏଇଠି ଆଗକୁ ଆପଣଙ୍କୁ ଆଉ ଗୋଟେ ଭଲ ସୁନ୍ଦର ଜାଗାଟେ ଦେଖିଅଛି ସେଇଠି ଅତି କମ୍ରେ ଅଧିକ ଭୋଜି ସେଇଠି ହୁଏ ଏଇଠି ଦେଖୁଛନ୍ତି ବୁଲିବା ପାଇଁ ବଢ଼ିଆ ଜାଗା ଏଇଠି ମୁଁ ସେ ତଳକୁ ଯାଇକି ଦେଖିଅଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ କୋଉଠି ଥିଲି କୋଉଠି ଆସିନି ଏଇଠି ଭଲ ଜାଗା ନା ମୁଁ କହୁନଥିଲି ଆପଣଙ୍କୁ କୋଉଠି ଅଧିକ ଭୋଜି ହୁଏ ଏଇ ଜାଗା ଏଇଠି ଭଲ ଭୋଜି ହୁଏ ଅଧିକ ପିଲା ଏଇଠି ହିଁ ଆସନ୍ତି ଗାଁ ପିଲା ଭୋଜି କରିବା ଲାଗି ଆଉ ଗୋଟେ ଜାଗା ଦେଖିକି ଯାଉଛି ଏଇଠି ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ 2 ନମ୍ବର ଏଇଠି ସେଇ ଉପରକୁ ହିଁ କେତେ ଜଣ ଯାଆନ୍ତି ଭୋଜି କରନ୍ତି ଗାଁ ପିଲା ନୂଆ ବର୍ଷ ପିକନିକ୍ ପାଇଁ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ପୂର୍ବ ଭିଡ଼ିଓରେ ହିଁ ଆପଣ ଏଇ ଜାଗାକୁ ଦେଖିଥିଲେ ଏଇଠି ଅଧିକାଂଶ ଆସନ୍ତି ଭୋଜି କରିବା ପାଇଁ କ'ଣ ଭୋଜିରେ କହିଲେ ଏ ବର୍ଷ ନୂଆ ବର୍ଷ 2021ରେ ଏଇଠି ସମସ୍ତେ ଭୋଜି କରିବେ ଯେତେ ସବସ୍କ୍ରାଇବର ମାନେ ଦେଖିଲେ ଜାଗା ଭଲ ବି ତାପରେ ସେ ଆଗକୁ ଆହୁରି ଗୋଟେ ଭଲ ଜାଗା ଅଛି ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା 1 ନମ୍ବର ଜାଗା ଏଇଠି